বন্ধু, সংসারে হঠাৎ করে অর্থের সংকট তৈরি হলে এই কঠিন সমস্যার দিনে ভেঙে না পড়ে জ্যৈষ্ঠ মাসের এই প্রথম মঙ্গলবারই মা মঙ্গলচণ্ডীর এই ধ্যান মন্ত্রেই মাকে স্মরণ করে তাঁকেই জানাতে থাকুন আপনার অর্থ সংকটের কথাগুলি। ফল মিলবে খুব তাড়াতাড়ি, পাশাপাশি পূরণ হবে আপনার মনের বাসনাগুলিও। নমস্কার দর্শক বন্ধু, আপনার সংসারে যদি হঠাৎ করেই অর্থের সমস্যা তৈরি হয় বা বলা যেতে পারে অর্থের সংকট হতে থাকে, সেখানে সংসারের যে কোনো গঠনমূলক কাজই স্তব্ধ হয়ে যায়। কারণ অর্থই হলো আমাদের মূল চালিকা শক্তি, এবং আমাদের মধ্যে অনেক বন্ধুই আছেন যারা প্রচুর পরিমাণে পরিশ্রম করা সত্ত্বেও সংসারে টানাটানি লেগেই থাকে। এরপরেও নতুন করে অর্থ উপার্জনের রাস্তাও খুঁজে পাওয়া যায় না বা সুযোগ আসে না। তাই সংসার থেকে অর্থের টানাটানি দূর করতে, অর্থাৎ অর্থের অভাব দূর করতে আজ জ্যৈষ্ঠ মাসের এই প্রথম মঙ্গলবারই দিনে অথবা রাতে যে কোনো সময় মাত্র 21 বার মা মঙ্গলচণ্ডীর এই ধ্যান মন্ত্রটি শ্রবণের মধ্যে দিয়েই মায়ের রূপটি কল্পনা করে তাকেই জানাতে থাকুন আপনার অর্থ সংকটের কথাগুলি। ফল মিলবে অবিশ্বাস্যভাবে মা মঙ্গলচণ্ডীর আশীর্বাদে। তাহলে আসুন বন্ধু, আমরা এবার শ্রবণ করি মা মঙ্গলচণ্ডীর সেই ধ্যান মন্ত্রটি। ওং ঐশা ললিতকান্তাখ্যা দেবী মঙ্গলচণ্ডিকা বরদা ভয়হস্তা চ দ্বিভুজা গৌরদেহিকা রক্তো পদ্মশনস্তা চ মুকুটজ্জ্বলমণ্ডিতা রক্তকৌশেয় বসনা স্মিতবক্ত্রা শুভাননা নবযৌবন সম্পন্না চর্वङ्गी ललितप्रभा। ओं ऐशा ललितकान्ताख्या देवी मङ्गलचण्डिका वरदा भयहस्ता च द्विभुजा गौरदेहिका रक्तोपद्मशनस्ता च मुकुटज्ज्वलमण्डिता रक्तकौशेय वसना स्मितवक्त्रा शुभानना नवयौवन सम्पन्ना चर्वङ्गी ललितप्रभा। ओं ऐशा ललितकान्ताख्या देवी मङ्गलचण्डिका वरदा भयहस्ता च द्विभुजा गौरदेहिका रक्तोपद्मशनस्ता च मुकुटज्ज्वलमण्डिता रक्तकौशेय वसना स्मितवक्त्रा शुभानना नवयौवन सम्पन्ना चर्वङ्गी ललितप्रभा। ओं ऐशा ललितकान्ताख्या देवी मङ्गलचण्डिका वरदा भयहस्ता च द्विभुजा गौरदेहिका रक्तोपद्मशनस्ता च मुकुटज्ज्वलमण्डिता रक्तकौशेय वसना स्मितवक्त्रा शुभानना नवयौवन सम्पन्ना चर्वङ्गी ललितप्रभा। ओं ऐशा ललितकान्ताख्या देवी मङ्गलचण्डिका वरदा भयहस्ता च द्विभुजा गौरदेहिका रक्तोपद्मशनस्ता च मुकुटज्ज्वलमण्डिता रक्तकौशेय वसना स्मितवक्त्रा शुभानना नवयौवन सम्पन्ना चर्वङ्गी ललितप्रभा। ओं ऐशा ललितकान्ताख्या देवी मङ्गलचण्डिका वरदा भयहस्ता च द्विभुजा गौरदेहिका रक्तोपद्मशनस्ता च मुकुटज्ज्वलमण्डिता रक्तकौशेय वसना स्मितवक्त्रा शुभानना नवयौवन सम्पन्ना चर्वङ्गी ललितप्रभा। ओं ऐशा ललितकान्ताख्या देवी मङ्गलचण्डिका वरदा भयहस्ता च द्विभुजा गौरदेहिका रक्तोपद्मशनस्ता च मुकुटज्ज्वलमण्डिता रक्तकौशेय वसना स्मितवक्त्रा शुभानना नवयौवन सम्पन्ना चर्वङ्गी ललितप्रभा।
ॐ ऐषा ललितकण्टख्या देवी मङ्गलचण्डिका वरदा भयहस्ता च द्विभुजा गौरदेहिका रक्तपद्मशनस्ता च मुकुटज्ज्वलमण्डिता रक्तकौशेयवसना स्मितवक्त्रा शुभानना नवयौवनसम्पन्ना चर्वङ्गी ललितप्रभा। ॐ ऐषा ललितकण्टख्या देवी मङ्गलचण्डिका वरदा भयहस्ता च द्विभुजा गौरदेहिका रक्तपद्मशनस्ता च मुकुटज्ज्वलमण्डिता रक्तकौशेयवसना स्मितवक्त्रा शुभानना नवयौवनसम्पन्ना चर्वङ्गी ललितप्रभा। ॐ ऐषा ललितकण्टख्या देवी मङ्गलचण्डिका वरदा भयहस्ता च द्विभुजा गौरदेहिका रक्तपद्मशनस्ता च मुकुटज्ज्वलमण्डिता रक्तकौशेयवसना स्मितवक्त्रा शुभानना नवयौवनसम्पन्ना चर्वङ्गी ललितप्रभा। ॐ ऐषा ललितकण्टख्या देवी मङ्गलचण्डिका वरदा भयहस्ता च द्विभुजा गौरदेहिका रक्तपद्मशनस्ता च मुकुटज्ज्वलमण्डिता रक्तकौशेयवसना स्मितवक्त्रा शुभानना नवयौवनसम्पन्ना चर्वङ्गी ललितप्रभा। ॐ ऐषा ललितकण्टख्या देवी मङ्गलचण्डिका वरदा भयहस्ता च द्विभुजा गौरदेहिका रक्तपद्मशनस्ता च मुकुटज्ज्वलमण्डिता रक्तकौशेयवसना स्मितवक्त्रा शुभानना नवयौवनसम्पन्ना चर्वङ्गी ललितप्रभा। ॐ ऐषा ललितकण्टख्या देवी मङ्गलचण्डिका वरदा भयहस्ता च द्विभुजा गौरदेहिका रक्तपद्मशनस्ता च मुकुटज्ज्वलमण्डिता रक्तकौशेयवसना स्मितवक्त्रा शुभानना नवयौवनसम्पन्ना चर्वङ्गी ललितप्रभा। ॐ ऐषा ललितकण्टख्या देवी मङ्गलचण्डिका वरदा भयहस्ता च द्विभुजा गौरदेहिका रक्तपद्मशनस्ता च मुकुटज्ज्वलमण्डिता रक्तकौशेयवसना स्मितवक्त्रा शुभानना नवयौवनसम्पन्ना चर्वङ्गी ललितप्रभा। ॐ ऐषा ललितकण्टख्या देवी मङ्गलचण्डिका वरदा भयहस्ता च द्विभुजा गौरदेहिका रक्तपद्मशनस्ता च मुकुटज्ज्वलमण्डिता रक्तकौशेयवसना स्मितवक्त्रा शुभानना नवयौवनसम्पन्ना चर्वङ्गी ललितप्रभा। ॐ ऐषा ललितकण्टख्या देवी मङ्गलचण्डिका वरदा भयहस्ता च द्विभुजा गौरदेहिका रक्तपद्मशनस्ता च मुकुटज्ज्वलमण्डिता रक्तकौशेयवसना स्मितवक्त्रा शुभानना नवयौवनसम्पन्ना चर्वङ्गी ललितप्रभा। ॐ ऐषा ललितकण्टख्या देवी मङ्गलचण्डिका वरदा भयहस्ता च द्विभुजा गौरदेहिका रक्तपद्मशनस्ता च मुकुटज्ज्वलमण्डिता रक्तकौशेयवसना स्मितवक्त्रा शुभानना नवयौवनसम्पन्ना चर्वङ्गी ललितप्रभा। ॐ ऐषा ललितकण्टख्या देवी मङ्गलचण्डिका वरदा भयहस्ता च द्विभुजा गौरदेहिका रक्तपद्मशनस्ता च मुकुटज्ज्वलमण्डिता रक्तकौशेयवसना स्मितवक्त्रा शुभानना नवयौवनसम्पन्ना चर्वङ्गी ललितप्रभा।
ॐ ऐषा ललितकान्ताख्या देवी मङ्गलचण्डिका वरदा भयहस्ता च द्विभुजा गौरदेहिका रक्तपद्मशनस्ता च मुकुटज्वालमण्डिता रक्तकौशेयवसना स्मितवक्त्रा शुभानना नवयौवनसम्पन्ना चर्वङ्गी ललितप्रभा। ॐ ऐषा ललितकान्ताख्या देवी मङ्गलचण्डिका वरदा भयहस्ता च द्विभुजा गौरदेहिका रक्तपद्मशनस्ता च मुकुटज्वालमण्डिता रक्तकौशेयवसना स्मितवक्त्रा शुभानना नवयौवनसम्पन्ना चर्वङ्गी ललितप्रभा। ॐ ऐषा ललितकान्ताख्या देवी मङ्गलचण्डिका वरदा भयहस्ता च द्विभुजा गौरदेहिका रक्तपद्मशनस्ता च मुकुटज्वालमण्डिता रक्तकौशेयवसना स्मितवक्त्रा शुभानना नवयौवनसम्पन्ना चर्वङ्गी ललितप्रभा।